मयारू भौजी ना छत्तीसगढ़ के दूसरा फिल्म रही, पहले छइयां भुइयां आई, हाँ। ओकर बस जस्ट बाद ना मयारू भौजी। पहले भाग में छत्तीसगढ़ में 80-80 दिन चले हुए, जगदलपुर में जहाँ फिल्म नहीं चलते वहाँ चले, फिर धमतरी में, फिर नागपुर में, फिर जम्मू कश्मीर में, कवर्धा में, नांदगांव में। मैं रोए बर नहीं बनाया हूँ, मैं तो एंटरटेनमेंट बनाया हूँ। मगर ये फिल्म में अतका दिन चले के कारण है कि माउथ पब्लिसिटी। अभी मयारू भौजी के क्रेज हे भैया छत्तीसगढ़ में। खैर, आप मन कै बार देख चुके हो मयारू भौजी ला, तो कमेंट करके बतावा। बड़ खुशी के बात हे संगवारी हो, हमर मयारू भौजी पिक्चर ह छठवां सप्ताह शुरू हो चुके हे अउ चलत हे जबरदस्त। एखर पिक्चर के रिस्पांस मिलत हे पूरा छत्तीसगढ़ म। मोहन सुंदरानी दादाजी हवय, जेखर प्रोडक्शन हाउस म ये पिक्चर आए हे और छत्तीसगढ़ के महिला मन अपार मया दुलार देवत हे। महिला प्रधान पिक्चर हे संगवारी हो। आज हम मोहन दादा से हम ये जाने ला रहे हैं कि मयारू भौजी पिक्चर के टाइटल ला रखे बर कौन सजेशन दिस हे, का स्टोरी हा डिमांड करत रहिस हे या फिर कोई बोले रहिन हे? दादा, का बोला? जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। मोर जम्मो प्रशंसक ला प्रणाम करत हूँ। मयारू भौजी 25 साल पहले मोर भाग 1 आए रही। ओकर कारण हवे मयारू भौजी रखे के। मैं लगातार अपन जीवन में गांव-गांव जावत रहूं, तो मैं गांव के कल्चर देखूं। यहाँ तो भौजी ला बहुत माँ सरीका सम्मान देते, तो ओकर मैं सीखूं कि मैं अपन क्यों न मयारू भौजी नाम से एक फिल्म बनाऊं। तो मयारू भौजी जो मैं पहले पार्ट बनायो ना, तो ओमा मोला बहुत रिस्पॉन्स मिले पहले भाग में ही। पहले भाग में छत्तीसगढ़ में 80-80 दिन चले हुए, जगदलपुर में जहाँ फिल्म नहीं चलते वहाँ चले, फिर धमतरी में, फिर नागपुर में, फिर जम्मू कश्मीर में, कवर्धा में, नांदगांव में, अतका रिकॉर्ड तोड़े फिल्म चले। वो टाइम पे पेटी बनत रही, वो टाइम पे टेक्नीशियन मन बॉम्बे से बुलाए बर पड़ी, और स्पॉट बॉय भी, यहाँ के लोगों मन ने नॉलेज नहीं होता, स्पॉट बॉय भी बॉम्बे से बुला के कैसे भी मेहनत करके वो फिल्म 25 साल पहले लायो, मयारू भौजी। मयारू भौजी में मोर पहली फिल्म होते टॉकीज बर, त ओमा मैं हीरो है ना, अपन छोटे भाई राधा किशन ला लूँ और लेके मैं मार्केट में लायो। ओकर बाद कई फिल्में बनाए हूँ मैंने 25 साल में, मगर मोला कहानी समझ में नहीं आई, मयारू भौजी 2 कैसे बनाऊँ। तो मयारू भौजी 2 बनाए बर मोर मन में ऐसे विचार आए, तो मयारू भौजी 2 ला ये 2026 15 मई ला मैं रिलीज करे हूँ। और माई मन, महिला मन के अतका आशीर्वाद मिलत है पूरे छत्तीसगढ़ में, चाहे मल्टीप्लेक्स हो, चाहे टॉकीज हो, इतनी महिला आते। पुरुष देखो तो 100 में 5 और महिलाएं देखो तो 95। तो एक बहुत बड़ा चमत्कार, माता के चमत्कार। अच्छा, और बताऊँ मैं, ये फिल्म में मैं देखा हूँ, माई मन जो है ना, लेडीज ला रोआसी आ जाते, 8-10 जगह रोआसी आते। फिल्म के स्टोरी देखत देखत 8-10 बार रोआसी आते। और ज़्यादा जो फुक फुक करके रोवत हे ना, एक मोर फिल्म में विदाई गीत हवे। विदाई गीत में तो बहुत जोर से रोने की आवाज़ भी आवत है, मगर मैं रोए बर नहीं बनाया हूँ, मैं तो एंटरटेनमेंट बनाया हूँ। मगर जब फिल्म देख के हमार बहनी लोग आते, मैं पूछता हूँ बहुत खुशी से, वो बोलते, "हम रोए नहीं, हमारा खुशी के आंसू, खुशी के रोना आवे, कोई हम लोग सचमुच नहीं रोए।" हम ऐसा भावुक होके, कोनो कोनो दर्द में रोते, कोनो कोनो खुशी में रोते। तो मोला समझाते, "दादा, हम खुशी खुशी में रोए है और एंटरटेनमेंट, मनोरंजन अतका मिले है, कतका बार भी देखूँ ना।" तो बोले, "हमारा पेट नहीं भरते, हम चार चार पाँच पाँच बार देखे बर आए हो।" और सबसे बड़ी बात है, मयारू भौजी मा 20-20, 40-40 किलोमीटर गांव से कोनो ट्रैक्टर में, कोनो ऑटो में, जब देखूँ, पूछूँ ओला, तो "कहाँ से आए हो?" तो "सिमगा।" "कहाँ से आए हो?" जहाँ जहाँ टॉकीज नहीं है ना, वहाँ से लोगन मन खरोरा से, धरसीवां से अभी भी लोग आवत रहते। काबर हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी फिल्म म एक कैपेसिटी होथे, 2 हफ्ता, 3 हफ्ता के। 3 हफ्ता म सब लोग जम्मो हर टॉकीज में अपन अपन क्षेत्र के देख लेथे। मगर ये फिल्म में अतका दिन चले के कारण है कि माउथ पब्लिसिटी, बहनी देखही त अड़ोस पड़ोस दिखाही, अड़ोस पड़ोस वाला दिखाही तो अपन रिश्तेदार परिवार ला बताही, वो माउथ पब्लिसिटी में माता के गाने भी है, बमलेश्वरी माता का कृपा गाना है, बहुत लोग मन ला पसंद आथे। वैसे सभी गाने लोग मन ला बहुत पसंद आथे। दादाजी, अगर हम बात करबो त ए उम्र में भी आप मन ए पिक्चर ला प्रमोशन करे बर कोई कमी नहीं छोड़े हो। छत्तीसगढ़ के अलग-अलग टाकीज में आप मन पिक्चर नहीं रिलीज हो रहिस हे, 10-15 दिन पहले पूरा जर्नी करत रहे हो, तो कैसे रहिस हे एक्सपीरियंस? सब सिनेमा घर में जात रहे त का का बोलत रहे? सबसे पहले का मैं प्रोडक्शन बनाए के पहले, प्रोडक्शन मार्केट में लाए के पहले, जो प्रोडक्शन हमर जो बेचते हैं, कोनो भी प्रोडक्शन रहो, जब तक प्रोडक्शन बेचने वाला नहीं मिली, ओला माइंड मेकअप नहीं हुई, तो मोर फिल्म काय बर मेहनत करी? तो ओला पहले कन्विंस करे बर 60-70 छत्तीसगढ़ के पूरे सेंटर ला मैं रिलीज के 1 महीना से लगातार जावत रहूँ कि मोर प्रोडक्शन, मोर ये अच्छी क्वालिटी है, आप मोर सपोर्ट करो। तो कन्विंस करे में हर टॉकीज वाले, हर मल्टीप्लेक्स में कन्विंस करके बाद में ही फिल्म लगायो, ताकि कोनो भी प्रोडक्शन ला अगर कोनो टॉकीज वाला पहले कन्विंस होई तभी तो इंटरेस्ट से काम करी, अगर इंटरेस्ट नहीं रही तो फिर वैसे ही कचरा समझ के उतार दी 2 दिन में। हाँ, सही बात है दादा। जैसे कि आप मन मयारू भौजी 2 में जो स्ट्रगल करे हव, एती तेती टाकीज में घूमे हव, वैसे ही मयारू भौजी 1 में भी आप मन करे रहे हो का? पूरा प्रचार प्रसारण के का उस समय साधन रहिस हे? नहीं, 1 में मैं नहीं करे, झूठ लबारी नहीं मारूँ, 1 में नहीं करे। काबर मयारू भौजी ना छत्तीसगढ़ के दूसरा फिल्म रही, पहले छइयां भुइयां आई, हाँ। ओकर बस जस्ट बाद ना मयारू भौजी आई, ओमा तकलीफ नहीं हुई। मगर ये फिल्म मा लगातार मैं देखूँ ना, 6 महीने से लगातार फिल्में चलत ही नहीं, चल ही नहीं रहे। अच्छे अच्छे बने बने फिल्में भी आए 6 माह मा, तो कोनो नहीं चली। तो एकर मोला दिमाग है कि अपन प्रोडक्शन ला जे मन बेचते, जेन मन के सहारे हम बनाते, ओला कन्विंस करूँ, एकर बर मोला मेहनत करना पड़े। दादा, अगर हम वो समय की बात करबो त वो पिक्चर ह कतेक बजट में बन गे रहिस मयारू भौजी 1? हाँ, वो टाइम मोला याद है 20 लाख के अंदर बने रही। अच्छा। और ये में तो बहुत पैसा लगे, मैं का बताऊं, अभी तक मैं हिसाब 20 लाख में बने हवय वो पिक्चर ह, तो कतेक कमा रहिस हे? नहीं, कमाई ओकर टाइम पे अगर 25 लाख भी कमाए हो तो 25 लाख आज 1 करोड़ के बराबर होते। हाँ, बात सही बात। अतका वैल्यू बढ़ गए पैसे के। वो समय कतेक रहिस टिकट के रेट? हाँ, पिक्चर के रेट भी रही 30 रुपए, 35 रुपए, 40 रुपए, 50 रुपए रेट रही। अच्छा। वो टाइम भी भगवान ने मोला पैसा दी और ये फिल्म में भी मोला भगवान ने बहुत दी है। अब बहुत दी है, संतुष्टि होना चाहिए। कोनो ला 10 करोड़ होते, संतुष्टि नहीं होते। मोला 50,000, 50 लाख भी आए तो मोला संतुष्टि ही बड़ा धन दौलत है इंसान के। संतुष्टि नहीं तो आज भी देखो, अंबानी आज भी संतुष्टि नहीं, नया नया धंधा खोजत रहे। सही बात है। अगर संतुष्टि रहे तो आराम से अपना जीवन चलाए। संतुष्टि रहना जीवन में इन मानव के लिए बहुत जरूरी है। तो दादा, अगर हम बात करबो त अभी मयारू भौजी 2 के बजट निकल गए कि नहीं निकलिस? कमाई? बजट निकल गए, मैं कतेक कमा रहिस, ऐसे कुछ बताना चाहता? अभी कतके कमाए, ओकर हिसाब है ना, अभी आए नहीं हो, ओकर हिसाब मोर बेटा है ना, वो देखत है। मैं ऐसा टाइम भी नहीं मिले कि पूछूं मैं, काबर मैं पैसा बर तो काम नहीं करत हूँ, मोला शौक है फिल्म में काम करने का। ये बात जरूर है कि मयारू भौजी 2 मा बचे हवे, ओमा कोई झूठ नहीं बोलूँ। अब कतका बचे है तो हिसाब करके जब अच्छा। अभी पैसा आना बाकी है, काबर टॉकीज में फिल्म लगते ना, 2-2, 3-3, 4-4 हफ्ता बाद पैसा मिलते। अच्छा। तब जब तक पैसा नहीं आई तब तक मैं गिन नहीं पाऊँ। हाँ, सही बात है दादा। जैसे कि हम पिक्चर के बारे में बात करबो, जैसे कि कोई टाकीज से जाके टिकट के खरीदत हे, 100 रुपये के मान के चल के टिकट खरीदत हे, तो जैसे कि प्रोड्यूसर ला कतेक मिलही 100 रुपये में, लगभग कतेक मिल जाथे 100 रुपये में? जैसे कोई एक टाकीज टिकट खरीदत हे। एक टॉकीज में 100 रुपये के 50 रुपये मिलते, या तो हमला है ना, किराए पे टॉकीज ले बर पड़थे। अच्छा। भाई, हम एक फिक्स देथे, आप मन ला 1 लाख रुपए किराया दूं, फिर 1 लाख रुपए किराया देते, फिर जतका 2 लाख, 3 लाख आए तो सब हमर हो जाते। अच्छा। ओला एक देतो। और कोनो कोनो टॉकीज वाला कंडीशन करथे कि 50% में चलाऊं आप मन के पिक्चर मोर टॉकीज, जो कलेक्शन आही, त आधा आप रखबे, आधा हम रखबो। अच्छा, मयारू भौजी जब पिक्चर आप मन लगाए रहे हो तो समय टाकीज वाले मन मनमानी थोड़े करे रहिन कि हम पिक्चर ला नहीं ना लगावन इसे कि, और अभी मांगत हे कोई का पिक्चर ला लगाबो ना दोबारा कहिके? पिक्चर ला बहुत अभी भी मांगत हे। मैं करीबन छत्तीसगढ़ में 10-12 सिनेमा घर में नहीं लगाए हूँ, काबर मोर कंडीशन नहीं माने तो नहीं दियो। मैं अपन कंडीशन में फिल्म दूँ, नहीं तो आज मैं यूएफओ के चार्ज, पोस्टर के चार्ज लगाऊँ और ओतका भी पैसा नहीं निकली तो मैं काबर फालतू लगाऊँ। सही बात। ओला मैं टॉकीज वाला ला जहाँ नहीं लगे ना, ओला मैं अपन कंडीशन रखूँ कि मोला अतका पैसा देबे एडवांस, त आप मन के टॉकीज में लगाऊँ। तो कतेक दिन तक चलाए के इरादा हे? पब्लिक मन चलाही या फिर आप मन चलाहा? नहीं, पब्लिक चला रहा है। मैं, पब्लिक भगवान है। पब्लिक ला जब तक मोला फायदा हो या नुकसान हो, पब्लिक जब तक आवत जाही, चाहे वो 50 दिन हो, चाहे 40 दिन हो, चाहे जतके भी हो। अउ तो पिक्चर आवत हे ना, बहुत सारा पिक्चर आवत हे बैक टू बैक, त आप मन पिक्चर ला जब नहीं निकाला तो मतलब टाकीज नहीं मिल पाए, काबर कि मयारू भौजी तो क्रेज चालू हे। हाँ, ये बात सही है। मोर फिल्म की वजह से कई फिल्म वाला ला तकलीफ होई होगी, मैं ओकर बर कुछ कर भी नहीं सकत हूँ। काबर मैं चलती फिल्म उतारूँ, तो जे फिल्म टॉकीज में आही ना महिला मन, तो मोला गाली दिही, बोलेंगे, मोला पोस्टर लगा के रखे, फिल्म उतार दिए। एकर बर मैं दूसरे फिल्म ला सहयोग नहीं दे पायूँ, वो मजबूरी है। मैं तो चाहता हूँ सबकी फिल्म अच्छी। मैं आप मन ला बता दूँ, अभी 6 महीने में जतका फिल्म आए ना, 90% बने फिल्म रही, मगर ओकर प्रचार प्रसार, आप मन तो प्रचार प्रसार ओकर कम करे है या ज़्यादा करे, आप जानत हो। बिना प्रचार प्रसार करे त गांव गांव में कैसे मालूम पड़ी हो ना? सही बात है संगवारी हो, जब एक पिक्चर ला बनाथे, बहुत ज़्यादा मेहनत करथे, ओखर दर्द ला एक प्रोड्यूसर और एक डायरेक्टर मन ही जानथे। प्रोड्यूसर के बहुत ज़्यादा पैसा लगे रहिथे, डायरेक्टर भी बहुत ज़्यादा मेहनत करे रहिथे, मतलब पूरा एक टीम ह बहुत ज़्यादा मेहनत करथे। और हर प्रोड्यूसर चाहथे कि ओखर पिक्चर के बजट वसूलावे और अधिक से अधिक पैसा कमावे सके, काबर कि आज तो पिक्चर बहुत ज़्यादा आवत हे, लेकिन बहुत ही कम पिक्चर मन चलथे। और अभी मयारू भौजी के क्रेज हे भैया छत्तीसगढ़ में। खैर, आप मन कै बार देख चुके हो मयारू भौजी ला, तो कमेंट करके बतावा। और कोन हरे आप मन के फेवरेट एक्टर, एला भी कमेंट करके बतावा। हमर साथ रहिसे मोहन सुंदरानी दादा, जेखर से हम चर्चा करे हन बीते दिनों के याद और वर्तमान में जो समय अभी चलत हे, मयारू भौजी 2 के बारे में भी चर्चा करे हन और मयारू भौजी 1 के बारे में भी चर्चा करे हन। फिर मिलथन कोनो अन्य इंटरव्यू में। जोहार।